मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के दीनदयाल ऑडिटोरियम म नगरीय निकाय क्षेत्र बर 155 करोड़ रुपए के विकास कारज के करिन हवे लोकार्पण अउ शिलान्यास। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि भूमिहीन मजदूर मन ल राज्य सरकार डहार ले प्रधानमंत्री मोदी के गारंटी के तहत जोन वादा करे गे रिहिस हे, वो भी आज पूरा हो गे हे। आज मुख्यमंत्री ह कृषि मजदूर कल्याण योजना के शुभारंभ करत किहिन कि ये योजना के तहत भूमिहीन मजदूर मन ल हर साल 10,000 रुपए के राशि दे जाही। राज्य के कुल 5,62,000 हितग्राही मन ल ये योजना के तहत लाभ मिलना हे। योजना के अंतर्गत 62 करोड़ 11 लाख 20 हजार रुपए भूमिहीन कृषक मजदूर मन ल राज्य सरकार डहार ले प्रदान करे जाही। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि पंडित दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषि मजदूर कल्याण योजना ल शुरू करे के पीछे ये उद्देश्य हे कि जउन कृषि मजदूर मन के पास जमीन खाए कमाए बर नइ हे, ओहू मन के आर्थिक स्थिति मजबूत करे के राज्य सरकार ह संकल्प ले चुके हे। एकर संगे संग ऐसे अलग-अलग समुदाय के लोगन मन, जेमन के पास रोजगार के व्यवस्था नइ होए, ओहू मन के कल्याण ये योजना के तहत करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।